एगो भोजपुरी में रचना देखल जा। आजकल गंवई माहौल ही भइल बा कि हमेशा कहीं ना कहीं मार झगड़ा सुनात रहता। यही विषय पर रचना पर देखल जाई। आजकाल तो बाती बाती में हल्ला हुल्लड़ होला, आजकाल तो बाती बाती में हल्ला हुल्लड़ होला, रात रात भर जागे लायब गांव नगर आ टोला। मार पीट आ गारी के हर गांव भइल अखाड़ा, मार पीट आ गारी के हर गांव भइल अखाड़ा, मार पीट के गिनती होला औरी रोज पहाड़ा। मार पीट से डॉक्टरी में बगली होला खाली, मार पीट से डॉक्टरी में बगली होला खाली, केहू के पायल बिक जाला आ केहू के बाली। भले बंद लइकन के बाटे पैसा बिना पढ़ाई, भले बंद लइकन के बाटे पैसा बिना पढ़ाई, बाकिर थाना पर दे आवे आपन असल कमाई। भले बंद लइकन के बाटे पैसा बिना पढ़ाई, बाकिर थाना पर दे आवे आपन असल कमाई। जे उकसावे हो जाला ऊ झट से कतही कगरी, जे उकसावे हो जाला ऊ झट से कतही कगरी, केहू के ना पनके देला थाना कोर्ट कचहरी। कितना अच्छा रहित अगर जे प्रेम भाव आ जाइत, कितना अच्छा रहित अगर जे प्रेम भाव आ जाइत, मेल जोल से लुगवा रहित जिंदगी के सुख पाइत। बात अगर कुछ बिगड़ गईल तो समझ बूझ अपनाइत, बात अगर कुछ बिगड़ गईल तो समझ बूझ अपनाइत, गांव नगर के सगरो झगड़ा गांव नगर फरियाइत।